साढ़े मगहिया भाई बहिन के बुलेटिन का काटे रामदास आखिर मगहिया खबर में सुन के देश दुनिया के खबर। आज 15 अगस्त के स्वतंत्रता दिवस के 74वीं वर्ष गांठ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिल्ली के लाल किला पर झंडा फहराकर और देश के संबोधित करता। राजस्थान में अशोक गहलोत जितलन विश्वास मत। देश में कोरोना मरीज के संख्या 24,70,174 तक पहुंच गया। अगले 48,243 आदमी के जहां कोरोना से मौत हो रखे, वहीं 17,57,463 आदमी कोरोना के मात भी दिलका है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 98,370 तक पहुंच गए। अगले 500 आदमी के कोरोना से मौत हो रखे, 65,307 आदमी कोरोना से ठीक भी हो लगे। दुनिया के कैकन देश जल्दी तैयार कर लेतन कोरोना वैक्सीन, ऐसा उम्मीद है। ओकरा में अपन देश भारत भी शामिल रहा। बिहार के सभे जिला में खोलल जाए अल्पसंख्यक आवासीय स्कूल। स्वतंत्रता दिवस पर एचडीएफसी बैंक लैलक है सौर के सीसी कार्ड। राष्ट्रपति रामनाथ कोविंद चीन के अप्रत्यक्ष रूप से जवाब दे अपन संदेश में कहला, अशांति पैदा करे वालन के दिल जाए माकूल जवाब। 84 जवान सभे के भेटायल बहादुरी पुरस्कार। इधर बिहार के कोनो पुलिस के पदक न भेटायल। पितृपक्ष मेला शुरू करेले गयापाल पंडा सभे कैलन बैठक। राजनीतिक दल चुनाव आयोग के दिशा निर्देश के कर रहलन है इंतजार। महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बिहार चुनाव में संभालतन भाजपा के कमान। पूर्णिया के झंडा चौक पर होयल अधरतिया 12:01 पर ध्वजारोहण। बिहार में नियोजित शिक्षक सभा के सेवा शर्त के उल्टी गिनती शुरू हो गया है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,11,05,322 तक पहुंच गया। अगले 7,58,066 आदमी के कोरोना से जहां मौत हो लगे, वहां 1,39,52,385 आदमी कोरोना से ठीक भी हो लगे। अमेरिका के टाइम स्क्वायर और नियाग्रा फॉल्स पर आज लहराए तिरंगा। इजराइल और सऊदी अरब के बीच ऐतिहासिक शांति समझौता हुए। इस समझौता से ओमान जहां खुश है, वहीं फिलीपींस और ईरान नाराज हथन। पाकिस्तान हुरियत नेता अलगाववादी सैयद अली शाह गिलानी के दिलक अपन देश के सर्वोच्च नागरिक सम्मान निशान है पाकिस्तान। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलन कि राजनीतिक फायदा लेवे ले उपराष्ट्रपति के उम्मीदवार कमला हैरिस अपना के अश्वेत कह रहा है। चीनी राष्ट्रपति जिनपिंग अमेरिका से तनाव कम करे के आदेश दिलका है। गया के ऐतिहासिक गांधी मैदान में मगध के आयुक्त आसंगवा चुंबा 9:05 पर तिरंगा लहरौतन। कोरोना के लेके 17 अगस्त के सादा शादी समारोह में मनावल जाए माउंटेन मैन दशरथ मांझी जी के पुण्यतिथि। दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय के देश भर में भेटायल 15वां स्थान। बिहार के ई नंबर 1 विश्वविद्यालय बनल। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया और इंग्लैंड के खिलाड़ी आईपीएल शुरू से न खेल पाता। खेल मंत्री किरण रिजिजू fit India freedom run launch कैला। सेरेना विलियम्स अपन बहिन वीनस विलियम के 31वां भिड़ंत में हरौला। पाकिस्तान दोसरका टेस्ट में इंग्लैंड के खिलाफ 9 विकेट पर बनौलक 223 रन। पाकिस्तान के तरफ से मोहम्मद रिजवान ठोकलन अर्धशतक। अब जहां तक मौसम के सवाल है, मानसून के बारिश जारी है। राजस्थान में भारी बारिश हो रही है। उन्हें दिल्ली, केरल, कर्नाटक, बिहार में भी बाढ़ से हालत खराब है। और चले चले अपने सभी से निहोरा कि कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगा के सोशल डिस्टेंसिंग के पालन करके झंडा फहरावे में भी। और चले चले अपने सभी के एक बार फिर से स्वतंत्रता दिवस के बधाई दे अपने सभी लोग। राम राम।